उत्तम पंत सुनियो गुर संगत तेह मिलंत जम त्रास मिटाय एक अरदास एक अरदास कीरत की गुर रामदास गुर रामदास रखो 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 शरणाई मन चाहो भया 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 मन जाओ भया मन जाओ भया जाओ भया जाओ भया मन चाहो भया हाँ मन चाहो भया मन जाओ भया प्रभ आगम सुनया मन जाओ भया प्रभ आगम सुनया हर मंगल गाओ सखी ग्रह मंदिर बनया मन चाहो भया हर गाओ मंगल नित सखिया
गाओ मंगल नित सखिए शोक दुख ना व्यापे गुर चरण लागे सतगुर बैठाया
سيدنت بھئے حریاب لے حریاب لے جنی میرا ستگر دیکھے آجائے धन धन श्री गुरु रामदास जी महाराज सुधी सुल्तान धन धन रामदास गुरु धन धन रामदास गुरु धन धन रामदास गुरु धन धन रामदास सारे करो कृपा धन धन रामदास गुरु धन धन रामदास गुरु जिन सिरे तिने सवारिया I'm
अटल अथाह अतल तू तेरा तेरा अंत न परावरिया सब खेल तेरा क्या को आँख बखाने अटल सफरवारिया मार कटे तुद सफरवारिया
sarigama padapa dapa mapadapa mapagama riga sare sagapa sagapa sa sagapa sa सच तेरा पैस करया नानक तू लहना तू है गुर अमर तू विचार गुर डठाता मन साधारया गुर डठाता मन साधारया गुर डठाता मन सारे करो कृपा गुर डठाता मन साधारया डठाता मन साधारया गुर डठाता मन साधारया धन धन हमारे पाग धन धन हमारे पाग Let's go.
नानक पैं पैदरी आस पूरी मेरे स्वामी अपरंपरा नानक पैं पैदरी आस पूरी मेरे स्वामी अपरंपरा मिले स्वामी अपरंपरा मिले स्वामी अपरंपरा धन धन हमारे पास धन धन हमारे पास कर आया फिर मेरा कर आया फिर मेरा धन धन हमारे पास धन हमारे पास हरे आया फिर मेरा मेरा हरे आया फिर मेरा मेरा हरे आया फिर मेरा आया फिर मेरा राज जोग तख्त दियन गुर राम राज जोग तख्त दियन गुर राम राज जोग तख्त दियन गुर रामदास राज जोग तख्त दियन गुर रामदास गुर रामदास गुर रामदास गुर रामदास राज जोग तख्त दियन गुर रामदास राज जोग तख्त दियन राज जोग तख्त दियन प्रथम नानक चंद जगत भयो आनंद प्रथम नानक चंद जगत भयो आनंद तारन मनुख जन कियो राज जोग तख्त दियन गुर रामदास राज जोग तख्त दियन गुर रामदास गुर रामदास गुर रामदास गुर रामदास गुर रामदास राज जोग तख्त दियन गुर रामदास राज जोग तख्त दियन गुर अंगद दियो निदान अकथ कथा गया गुर अंगद दियो निदान अकथ कथा गया पंच पूत बस किने जमत ना त्रास पंच पूत बस किने जमत ना त्रास राज जोग तख्त दियन गुर रामदास राज जोग तख्त दियन गुर रामदास गुर रामदास गुर रामदास जपो गुर रामदास गुर रामदास
ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਅਮਰ ਗੁਰ ਸ੍ਰੀ ਸਤ ਕਲਯੁਗ ਰੱਖੀ ਪਤ ਗੁਰ ਅਮਰ ਗੁਰ ਸ੍ਰੀ ਸਤ ਰੱਖੀ ਪਤ ਗੁਰ ਅਮਰ ਗੁਰ ਸ੍ਰੀ ਸਤ ਕਲਯੁਗ ਰੱਖੀ ਪਤ ਅਗਨ ਦੇਖਤ ਗਤ ਚਰਨ ਕਵਲ ਜਾਸ ਅਗਨ ਦੇਖਤ ਗਤ ਚਰਨ ਕਵਲ ਜਾਸ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਸਬਦ ਮਨ ਮਨ ਤਬ ਹੀ ਪਇਓ ਪ੍ਰਸੰਨ ਸਬਦ ਮਨ ਮਨ ਤਬ ਹੀ ਪਇਓ ਪ੍ਰਸੰਨ ਸਬਦ ਮਨ ਮਨ ਤਬ ਹੀ ਪਇਓ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਰਾਮਦਾਸ ਜੀ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ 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 ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਰਾਜ ਜੋਗ ਤਖਤ ਦੀਨ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਗੁਰ ਰਾਮਦਾਸ ਬੈਠਾ ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬੈਠਾ ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬੈਠਾ ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬੈਠਾ ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਰਾਮਦਾਸ ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਾਰੇ ਰਾਮਦਾਸ ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਾਰੇ ਬੈਠਾ ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬੈਠਾ ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬੈਠਾ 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 ਸੋਢੀ ਪਾਤਸ਼ਾਹ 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 ਰਾਮਦਾਸ ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਾਰੇ ਰਾਮਦਾਸ ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਾਰੇ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ 30 ਤਰੀਕ ਨੂੰ 30 ਅਕਤੂਬਰ ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਦਿਹਾੜਾ ਅਤੇ ਉਦੋਂ ਤਾਂ ਸਮਾਗਮ ਨਹੀਂ ਮਨਾ ਹੋਣਾ ਸੋ ਅੱਜ
ਧੰਨ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਸਾਰੇ ਹਾਜ਼ਰੀ ਲਵਾਈਏ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨੇ ਨੇ ਅਤੇ ਨਾਲੋਂ ਨਾਲ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਰਸਨਾਂ ਨੂੰ ਪਵਿੱਤਰ ਕਰੀਏ ਸਾਰੇ ਬੋਲਿਓ ਸਾਰੇ ਮਹਾਰਾਜ ਦੀਆਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਲਈ ਹੈ ਰਾਮਦਾਸ ਸਤਿਗੁਰੂ ਕਹਾਵੇ सतगुरु कहावे रामदास सतगुरु कहावे बैठा सोटी पादशाह बैठा सोटी पादशाह बैठा सोटी पादशाह बैठा सोटी पादशाह रामदास सतगुरु कहावे रामदास सतगुरु कहावे रामदास सतगुरु कहावे जपो रामदास सतगुरु कहावे बैठा सोटी पातशाह बैठा सोनी पातशाह बैठा सोनी पातशाह बैठा सोनी पातशाह
फिर आई कर अर्जुन पुत संसारी Yeah.
نانك تيم كيوجلي كتي نانك تيم كيوجلي كتي نانك